तमः मंगलम भगवान धुंदे मंगलम मोषकध्वजः मंगलम पार्वतीकान्तो मंगलायतनो गणः अस्तु श्री मंगलानि भवन्तो ब्रुवन्तु सुखकर्ता दुःखहर्ता वाचा विघ्नाति निर्विघ्नी प्रेम कृपा जयाति सर्वांगी सुंदर उदितेन्दुराति कंठे धरे मालमुक्ता भवानी जय देव जय मंगलमूर्ति श्री मंगलमूर्ति दर्शन मात्रे नाना कामना पूर्ति जय देव रत्नकलित परात गौरी तुमरा चंदनाची ऊटी कुंकुमेश्वरा हीरे घटौंग शोभा शोभरा पूरे करनी कागरिया जय देव जय मंगलमूर्ति ओ श्री मंगलमूर्ति दर्शन मात्रे मन कामना पूर्ति जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना सरल सुंदर वक्र सुंदर नयना माता वर्षाहे सदना शंकर सीता वाले निर्वाणी रक्षा वे गुरुवर वंदना जय देव जय मंगलमूर्ति मूर्ति मंगलमूर्ति दर्शन मात्रे मन कामना पूर्ति जय देव देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा। तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका।